से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय। तो प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय। तो देखिए गुरु बहिना, बहुत सुंदर आप लोग के बीच शिव चर्चा की कथा सुनावतनी, ताप सब हमरे कथा के सुनी। देखी गुरु बहिना, कभी कथा सुनल जाला ते आधा अधूरा सुनले से कोनो ज्ञान ना मिलेला। जब तक आप पूरा कथा सुनम ना, तब तक आपके कोनो ज्ञान मिली ना। देखी गुरु बहिना, कथा सुनले से भगवान भोलेनाथ जरूर आप सब पे कृपा करब, तो आप सब कथा सुनी। देखी गुरु बहिना, एगो गांव रहल, ओ गांव में एगो बूढ़ी माई रहली। उ बहुत गरीब रहली, लेकिन उ भगवान के भोलेनाथ के बहुत पूजा करत रहली, उनका परम भक्त रहली कि पहले सवेरे उठे भगवान के दर्शन जरूर करें भोलेनाथ के। त देखिए गुरु बहिना, लेकिन कितनो पूजा पाठ करत रहली, लेकिन उनके कुछ संतान ना बने, एको उनके बाल बच्चा ना बने। लेकिन वो भगवान के पूजा करना छोड़ले वाली, भोलेनाथ के वो पूजा करना छोड़ले वाली। देखी ऐसे करत करत उनका समय गुजर गई रहल कुछ। देखी जब बूढ़ हो गईली तो उनकर स्वामी जी जो रहनी वो गुजर गईनी, उनकर स्वामी जी भी गुजर गईनी। अब देखी गुरु बहिना, वो बहुत गरीब रहली, जन बूढ़ी माई रहली बहुत गरीब रहली। उनकरे एको संतान भी ना बने। जन उनकरे स्वामी जी रहनी वो गुजर गईनी, एक उनकरे बाल बच्चा ना रहने। उनकी इतना दुख के करीब बाटे। देखी गुरु बहिना ऐसे, लेकिन भगवान के भक्ति करना छोड़ले वाली, भोलेनाथ की पूजा करना छोड़ले वाली, शिव चर्चा कथा सुनल ना छोड़ले वाली। इहे सोचा तली कि हम अगला अपन कर्म बिगड़ले रहनी, ता हमारी जिंदगी में ई वाला ई हो ताटे। देखी ये सोचा तली गुरु बहिना, लेकिन भगवान के भक्ति करना छोड़ले वाली। देखी गुरु बहिना, जब जेकरे धन ना रहेला, बाल बच्चे ना बने, जेकर स्वामी जी ना बने, उनके के पूछनी मार रहेला, केहू ना बा। देखी गुरु बहिना, अगर आपके बाल बच्चे ना बने या धन दौलत से भरल बा, तो दुनिया में बहुत लोग पूछे वाला बाटे। अगर आपके धन ना बाटे आ कुछ ना बा, तो देखी आपके केहू पूछी ना। देखी उनकर टूटही फुटही झोपड़ी लोग छावले रहल, और वही झोपड़ी में अपन दिन वो लोग गुजारत रहलो। भगवान के भक्ति ही करत रहली, भगवान से ही भक्ति कहली। हे भगवान, महादेव जी से कहें कि हम आपके पूजा कैले में बहुत हमके मन लागेला, हम आपके पूजे कैले में हमार बहुत हमके अच्छा लगेला। लेकिन देखी वो भोलेनाथ से कुछ मांगत ना रहली, अपने दुख चाहे अपने संतान के चाहे कुछ भी, कुछ ना मंगली। देखिए ऐसे शिव चर्चा कथा, जब उनकर स्वामी जी गुजर गए बने, केहू ना बा, अब का करें। वही टूटही झोपड़ी में अपन खाना बनावत रहली, खात रहली। आग जहाँ भी भगवान के भोलेनाथ के कथा होत रहल, शिव चर्चा कथा, तू जान जात रहली, तो हाँ अबीर सबीर पहुँच जात रहली कथा में। देखी ऐसे कथा सुनत रहली। ऐसे कुछ समय भइल, एक बार कथा होत रहल, तो जात रहली कथा सुने। इहे देखी गुरु बहिना, दोपहरिया के समय रहल, आ जात रहली धीरे धीरे, बूढ़ से बढ़ले वाली, धीरे धीरे जात अली कथा सुने। जब कथा सुने जात अली, तो एगो पेड़ पड़ल बा। कहली यही पेड़वा के तरवा पीपल के पेड़ ह, आ यही पेड़वा के तरवा थोड़ा सा हम छहा ली,
आ छहा के तब आगे बढ़। देखी वही जा बैठल वाली कुछ छहाइल वाली आ छहा के फिर आगे बढ़तली। फिर आगे बढ़ली तो फिर देखी पड़ल बाटे बेल के पेड़ पड़ल बा। अब बेले के पेड़े के छाहे छहाए लगली। कहली अब ज्यादा दूर ना बा, बहुत जोर से ही भगवान घाम बाटे, हम अपन सोचतावत हम आपके चर्चा में आवतन। जब वहाँ बेले के लगे छहा तली तो देखी अब आगे जैसे बढ़त तली तो रास्ता में से एगो जा तली तो रास्ता में खूब सुंदर के एगो मछली वही रोडे पे कूदतियली। जब मछली वही रोडे पे कूदतिया तो देखत तली तो कहतली देखो जब हमकी इतना जोर से घाम लगता धूप लगता तीत कहल जाला पानी में रहे वाला ई जीव ह, ई पानी में रहे वाला जीव ह। तो बताओ जब इतना तेज घाम बा तिनके पानी ना मिलता ते ई कितना तड़पतली। जब हमके धूप लगता हम ते पानी में रहे वाला चीज ना हमन के हैं, लेकिन ई पानी में रहे वाला चीज है बाहर तड़पता ते एक ही कितना कष्ट होता। हमसे कहीं कई गुना ते इनके कष्ट होत हुई। देखी गुरु बहिना जब ये सोचत अली अब मछली उठा ले वाली तब तक देखी मछली उठावत अली तब पीछे से तब तक 3-4 लोग औरी औरत आवत आलो कहत आलो कि का तू यहाँ करत आलू इतना धूप। हम कहली कुछ ना होई जैसे चर्चा कथा होता तो जा तनी हम कथा सुने। ते कथा जब सुने जा तलू ती कैसन तू हाथ में मछली लेहले बालू। काली अरे मछली जात ना बानी ले ना बानी, अरे जात रहनी कथा सुने ती रास्ता में तड़पत रहली तिनकर दुख हमके देखी ना गो तो कहनी उठा ले तनी आ उठा के ले जातनी नदी पोखर तालाब मिली वही में हम डाल दे। कहली अरे बतावो तू इतने के बालू कि इतना तू दिन से भक्ति करतलू सब करतलू, लेकिन ई ना जानलू कि जब जा तलू कथा सुने ती मछली के छुअल तो के कवन जरूरी रहल हवे। कहली अरे ऐसा ना कह सब में जीव होला, सब में प्राण होला, ई ना सोचल जाला बस इंसान में ही प्राण होला। अरे एगो चूटा चूटी बाटे कुछ भी तो सब में प्राण बसल बाटे। कहली जा अनेरे तोहके इतना बन बन के इतना तोहके ठोकर मिलता, इतना यही से कहल जात रहलो कि इतना तू भक्ति करतलू लेकिन काहे तू भक्ति के फल ना पावतलू। देखी अब इतना बात यो बूढ़ी माई के लोग सुनावलो। बूढ़े माई कहली हे भोलेनाथ अगर हम गलती कैले हो तब का इतना दुख कष्ट हमके मिलल बा, अब ते हमार बुढ़ापा के समय बा, हम अकेले बाटी के बा हमरे साथ में, ऐसे कहीं कई गुना दुख हमके और दे दी है। देखी भोलेनाथ ते सब देखतनी केकरे में भक्ति बा केकरे में भाव बा, के सच्चा से भक्ति करता के ना करताटे। देखी सब महादेव जी कैलाश पर्वत पे बैठल बानी आ सब देखतनी। देखी मछली के उठौले वाली और लोग कितनो कहलो लेकिन मछली के फेंकले ना वाली। जन बूढ़ी माई वाली तो मछली के फेंकले ना वाली, मछली के साथ में अपने लेके जातली। कहली अरे जाते बालू लेकिन नहा धो के फिर से तू ई कथा में अइहो ना तो तू अइह ना। अरे कहल जाला जब पूजा पाठ में जाल जाला तो ई ना कहल जाला रास्ता में कुछ भी मिलत जा तो तू उठा लो। सब पे अगर दया दिखाई तो दया दिखाते जाई तो रास्ता के चूटी चूटा काहे ना बिटरत जाए। कहली अरे चूटी चूटा ते आँखी से ना लौकेला, लेकिन बताओ ई मछली एगो इतना सुंदर जल वाला जीव है तो बताओ इनके हम तड़पत कैसे छोड़ी। देखी अब उठा के आ जैसे ले जातली कहली आगे अरे पोखर मिल जाई तालाब मिल जाई वही में डाल दे, ये पानी के चीज है पानी में ही रही। लेकिन देखी जब उठा ले आगे बढ़तली तो देखी आगे बढ़तली तब तक 10-15 गो औरत बैठल बा।
10-15 गो औरत बैठल वाली। तब देखा तली की देखो ये औरत ये बूढ़ी इतना सुंदर मछली लेके जातली, आई लेके जातली नदी में डाले जातली। उससे बढ़िया मछरिया के हमने के मांग लेवल जा। देखी उ लोग अब जे खाए वाला रहल ते बूढ़ी माई के लगे पहुंच गइल बा। जे खाए वाला बा ते बूढ़ी मातनी के लगे पहुंच गइल बा। आ पहुंच के कहता का तू ये पोखर में का करे डरबू, उससे बढ़िया ये मछरिया के हमके दे दो, हमारे एक टाइम के भोजन हो जाए। कहली अरे ऐसा ना कहल जाला कि अरे साग पात ना बागर तो साग पात बना लो, लेकिन कहल जाला कोनो जीव के ना मार के खाइल जाला। कहली अरे तुहार अगर हम बुद्धि ले तो लेत रह जाए, लेकिन सुनत तनी तो देख तोहरी एको संतान ना बने। अरे तोहरी स्वामी जी जो रहनी वो गुजर गईनी, लेकिन भक्ति कैलू, भक्ति कैले से तू का पौलू कुछ पौलू, लेकिन तू अपन आदत अभी भी ना सुधरलू। कहली अरे लाख तुहन लोगन कुछ कहवा, लेकिन अब ते हमार कहल जाला बुढ़ापा के समय है, हमार मरले के समय आइल बा आवता, तो बताओ हम अपन भक्ति कल छोड़ दे। हे भगवान, हे भोलेनाथ, हे महादेव जी, अगर हम गलत करत होख तो हमके ऐसे कई गुना दुख हमके और दे। देखी ऐसे कहतली, अब मछरी के ना देतली। अब सब लोग का बोलेला, वो जुकवा बुढ़िया बूढ़ बाटे कहली कि उससे बढ़िया चलो ना देतिया तो चलो ऐसे मछरिया अमन के छीन लेवल जा। देखी जैसे मछरी बूढ़ी माता के हाथे से लोग छीनता, तब तक भोले वो मछरी जौन बाली तो मछरी के पेट अपने आप से फट गई। जब मछरी के पेट फाटल तो देखता लो कि बुढ़िया के हाथवा से लगता मछरिया लेनी के तो कहीं चोट उट लग गल, तो इस मछरिया के पेटवा फट गईल। लेकिन देखी गुरु बहिना, उ पेट वैसे मामूली बा, वैसे ना फाटल बा। इस सब भोलेनाथ महादेव जी के सब कृपा बाटे, दया बाटे। देखी जब पेट फाट गए तो हिम से भोलेनाथ अपन दर्शन देखावतनी। देखी जब भोलेनाथ दर्शन देखावतनी तो सब लोग चकित हो गए। देखो बुढ़िया के हाथे से हमन के मछरी छीन के बड़ा गलत काम कैनी की। देखो इनके मछरी में से ते भोलेनाथ दर्शन दे दिले बाने। देखो ये बुढ़िया इतना दिन से भक्ति करत रहिया, लेकिन भक्ति के फल आज पा गइल बाटे। देखी अब पूरा आस पास जौन गाँव बा पूरा शोर हो गइल बाटे कि मछरी के पेट से भोलेनाथ दर्शन देले बानी, मछरी के पेट से भोलेनाथ दर्शन देले बानी। अब देखी भोलेनाथ कहतनी, अब का वही मछरी के पेट से भोलेनाथ का कहतनी कि सुना लोगन, तोहन लोगन बहुत अत्याचार करत रहला कि अरे कहल जला इंसान में ही भी बस ना होला प्राण। कहल जला कोनो जीव जंतु पक्षी जानवर जौन चीबा सब में प्राण बसल बाटे। लेकिन अगर ई मछरी देखा ई पौली है तो कथा शिव चर्चा कथा ही सुनी जात रहली है, तो देखो जात रहली तू रास्ता में तड़पत देखली तू उठा लेली, ते में कोनो गलत काम ना कैले रहली। अगर जल वाला चीज रहलाई उठा के जल में ले आके छोड़त आली तो तुहन लोगन सोचला कि बहुत अरे प्रेम भक्ति ओके ना कहल जला, जे की प्रशंसा ओके ना, भक्ति ओके ना कहल जला। कोनो जंतु के बचा ल, जीव के बचा ल। अगर तू कथा वथा कुछ भी जा तलू सुनत तलू कुछ में तो केहू दुख में बा, केहू कष्ट में बा, तो उनके साथ दे द। सबसे बड़ा भक्ति उहे बाटे, सबसे बड़ा भक्ति उहे बाटे। तो देखो हम बूढ़ी माता जौन बाली उनके पे हम बहुत खुश होके हम बूढ़ी माता के दर्शन दिखौनी है। भोलेनाथ कहनी देखी फेन वही मछली के पेट में फेन अस्थाई हो गई बानी, आ मछली के पेट में अस्थाई हो गई नी, फिर मछली के पेट बंद हो गई। अब बूढ़ी माता के नाव चले लगल, बूढ़ी माता की नाव चले लगल। अब उनकर देखा उनके नाव से मंदिर बन गई बा। अब मंदिर बन के गुजरात में लोग उनकर पूजा पाठ लोग करत आटे लोग।
तो देखी गुरु बहिना, भक्ति ओके ना कहल जाला कि बस पूजा कईल ही भक्ति ना होला। अरे कौनो चीज जानवर जीव जो भी बाटे कष्ट में बा ओके हम बचा लेनी, ओकर साथ देहनी, तो सबसे बड़ा भक्ति ओकर बाटे। तो देखी गुरु बहिना, अगर हमार कथा अच्छा लगल हुई तो आप सब सुनले बानी, हमार कथा अच्छा लगल हुई तो कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम।